नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के हम बात करबो मोर छइहां भुइयां 2 अउ हंडा फिल्म के कलेक्शन के बारे में। जी हां संगवारी हो, दोनों फिल्म रिलीज हो चुके हवय 2024 में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, पूरा छत्तीसगढ़ में। त संगवारी हो, कौन सा फिल्म ज़्यादा कलेक्शन करे, एकर बारे में आप मन ल डिटेल बताबो। जहां के संगवारी हो, मोर छइहां भुइयां 2 ला रिलीज होए आज 48 दिन होत हवय अउ हंडा फिल्म ला आज पांचवा दिन होत हवय। त संगवारी हो, पूरा डिटेल बताबो आप मन ला ये वीडियो में कि दोनों मूवी में से कौन सा मूवी सबसे ज़्यादा कलेक्शन करे हवय। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नवा हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिए, आप मन से हाथ जोड़ के निवेदन। सबसे पहले बात करथन संगवारी हो मोर छइहां भुइयां 2 के बारे में, जेहर के संगवारी हो आज रिलीज हो पूरा 48 दिन कंप्लीट हो चुके हवय अउ ये मूवी अभी 2 दिन अउ भी चलने वाला हवय सिर्फ थिएटर मन में। ओकर बाद संगवारी हो ये मूवी ला आप मन सीधा मेला वगैरह में अउ यूट्यूब में देखे बर पाहा। लेकिन संगवारी हो ये मूवी ह यूट्यूब में कब आही एकर बारे में अभी कोई डिटेल प्राप्त नहीं होए। जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो कि ये मूवी ला बनाए हवय छत्तीसगढ़ के सबसे बड़े सुप्रसिद्ध निर्माता निर्देशक सतीश जैन, जो कि संगवारी हो आज तक कोई भी फ्लॉप फिल्म नहीं दे हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला। जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला देखे मिले रिहिस हवय मन कुरैशी, इल्चा घोष अउ दीपक साहू, दीक्षा जायसवाल, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला पूरा हिला के रख दे रिहिस हवय। जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, यह एक ऐतिहासिक फिल्म का दूसरा पार्ट है। जैसे कि संगवारी हो छत्तीसगढ़ में सबसे पहली बनने वाला फिल्म मोर छइहां भुइयां रिहिस हवय, ओकर दूसरा पार्ट लेके आए रिहिस हवय सतीश जैन जी ह 24 मई 2024 के, जेहर के संगवारी हो 24 साल बाद रिलीज किया गे रिहिस हवय अउ बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करिस हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये मूवी ह अभी तक संगवारी हो अपन लाइफ टाइम कलेक्शन 11 से 12 करोड़ के बीच में अपन लाइफ टाइम कलेक्शन करे हवय मोर छइहां भुइयां 2 ह। अउ एकर साथ संगवारी हो ये मूवी ह ऑल टाइम ब्लॉकबस्टर मूवी साबित हो चुके हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। अउ संगवारी हो 2025 में एकर आगामी मूवी मोर छइहां भुइयां 3 भी आने वाला हवय, तो ओकरो बारे में संगवारी हो मैं जल्द डिटेल लेके आहूं, त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। त संगवारी हो आप मन मोर छइहां भुइयां 2 मूवी ला देखे हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला ये मूवी कैसे लगे हवय तेला। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, बात करथन दूसरा फिल्म हंडा, जेकर बारे में संगवारी हो आप मन तो चर्चा सुनेच होहा, काबर के संगवारी हो चारों मुड़ा में छत्तीसगढ़ में सिर्फ हंडा के ही चर्चा चलत हवय। जैसे कि कोनो त्योहार हवय, सबके सब परिवार में संगवारी हो हंडा त्योहार मनात हवय, हंडा पिक्चर ला देख के। बहुत ही अच्छा खासा फिल्म बने हवय संगवारी हो, आप मन देखे हवा धन नी तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। हंडा फिल्म ला संगवारी हो छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा स्क्रीन में रिलीज किए जाने वाला या सबसे पहली ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म बन चुके हवय संगवारी हो, जेला कि 70 स्क्रीन में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पूरा रिलीज किए गए हवय। यही कारण हवय संगवारी हो कि ये मूवी ह सिर्फ अपन पहला दिन में ही अपन पूरा बजट के रिकवरी कर ले रहिस हवय, काबर कि 70 ठा टाकीज में मूवी ला रिलीज किए गए रहिस हवय अउ 70 लाख रुपया के बजट में ये मूवी ला बनाए गए रहिस हवय। बहुत ही अच्छा खासा मूवी बन के तैयार होए संगवारी हो। आप मन ये मूवी ला देखे हवा धन नी तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, काबर कि मैं तो ये मूवी ला देख के आ चुके हूँ अउ मोला बहुत अच्छा खासा लगे हवय। संगवारी हो बात करथन फिल्म के कमाई के बारे में, तो संगवारी हो फिल्म के जैसे कि आप मन जानत हव, देख सकत हव, बहुत ही अच्छा खासा भीड़ रहिस हवय हर थिएटर मन में। संगवारी हो ये मूवी ब्लॉकबस्टर साबित हो चुके हवय। यही कारण हवय संगवारी हो कि मूवी बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करा हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। फिल्म ला रिलीज होए संगवारी हो सिर्फ अभी 5 दिन ही होत हवय। संगवारी हो 5 दिन के अंदर में ये मूवी 4 करोड़ से प्लस में कमाई कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, ये मूवी हर थिएटर में हाउसफुल चलत हवय। यही कारण हवय कि संगवारी हो ये मूवी सिर्फ अभी 5 ही दिन में 4 करोड़ से भी प्लस में कमाई कर चुके हवय। संगवारी हो आने वाला कुछ दिन में संगवारी हो ये मूवी मोर छइहां भुइयां 2 के रिकॉर्ड ला बहुत ही जल्दी तोड़ दिही, काबर कि संगवारी हो अभी फिल्म ला सिर्फ 5 ही दिनों हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज होए। अभी तो एकर सामने संगवारी हो पूरा महीना बाँचे हवय, तो बहुत ही जल्द संगवारी हो ये मूवी मोर छइहां भुइयां 2 के रिकॉर्ड ला तोड़ दिही। तो संगवारी हो दोनों फिल्म में अगर आप मन देखे हवा तो दोनों फिल्म में से आप मन ला कौन सा फिल्म ज़्यादा अच्छा लगे हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, एहू ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा, हमन ओकर बारे में वीडियो जरूर लेके आबो। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। तो फिर मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।